भारद्वाजमनिं भयं कथैनं भोगावतीं भोभयं बद्धेवाधिरभवद्भवद्वन्दं कुर्यात् सदा मङ्गलं सुमुहूर्ते तावधान शभलग्ने तावधान श्रीलक्ष्मीनारायणस्यान तावधान खेराभवनिधयन्यकस्तमनधत्तङ्खेतमाराधित भक्ताभे जबलप्रदानहृदया लोके कमादानमः पद्माभद्रनिकेतमानिविरधत्तत्माभिरत्नानन तत्नाच्येदुर्गादिकेन भवतां कुर्यात् सदा मङ्गलं सुमुहूर्ते तावधान शभलग्ने तावधान श्रीलक्ष्मीनारायणस्यान तावधान देवज्ञास्तनयः पुराणवृषत्रिमुच्चमुच्छान्विता कन्दर्पायितकोटिसुन्दरभर्तारण्यपूर्णेक्षणः साधामोहकदामुराकलहरक्कं तां तगत्रेधर गोपेवानकनाभहत्य भवतां कुर्यात् सदा मङ्गलं सुमुहूर्ते तावधान शभलग्ने तावधान श्रीलक्ष्मीनारायणस्यान तावधान ओम चंद्रं चंद्रमणि जयामयं चंद्रापयादित्तिका चाम्रेयं चक्रां वयं चकमरं जामीकरं जामरं चक्रं चक्रमजं चकारमजं चिन्तामणि जयत्रगं चायं जयतजं धनञ्जलं कुर्यात् सदा मङ्गलं सुमुहूर्ते तावधान शभलग्ने तावधान श्रीलक्ष्मीनारायणस्यान तावधान ज्ञानज्ञात् कमलामलाञ्जलपटेया पद्मनागायिता यस्तारा गोमस्तके केवलधत्तं प्रचोदायिता दत्तास्यामलकायिकां त्रिगलितायान्द्रमीलायिता मुक्तास्ता दुधा भवं च भवतां श्रीरामवैवाहिका सुमुहूर्ते तावधान शभलग्ने तावधान श्रीलक्ष्मीनारायणस्यान तावधान कुम्भेन्द्रस्फटिकप्रभो बहुजो